श्री रामराव महाराज की जय। याडी मर्यामा देवी की जय। आये जको साधु संतन की जय। हात बेटी जको मारी याडी माता भेने की जय। ए बेटे जको मोटे मोटे सर की जय। वडोदराती आये जको मारो यूट्यूब वाळो भिया की जय। वाह, धन्यवाद छ भिया। आज इको कमी करणो। चव्हाण परिवार है। पिंटू नायक। हाव। एक दुःखेरो डोंगर कोसळगो छ। वाह। ई मौत केनी छोडी कोनती। कोनी मामा। रावणे सरीकेन छोडी कोनती, आपणेन छोडेवाळ छ काई? हा। रामराव बापून छोडी कोनी मौत, आपणेन छोडेवाळ छ काई? कोनी। केताणीन पहिलीच वेळेस नारायण महाराज। हा। आपणो गुरु रे, मेन भजन्या छू हमारो। वाह, वाह। एक 10-20 मिनिट लेन ल नायकेन कच मना। हा। केताणी म लेन हुबो छू। हेलो। कधीतरी एखादी चुकी बोली हो जाय तो माफी कर लेणो, ये नगरी पहिलाच कार्यक्रम छ ना एवढी। वाह, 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 वाह। ई बाजू पूरा फरगेचा। फरगे, फरगे। तो धन्य भागेरो दन छ पिंटू नायक। हा मामा। आज कधी कधी तीन मनक्या बेसरे कोनती। देख। काई काई हो सुंदर छ। वाह, वाह। चव्हाण परिवार एक दुःखेरो डोंगर कोसळगो छ। हा। सवा राठोड एम छ, पवार एम छ, जाधव एम छ। प्रत्येक एम छ। केनी छोडी कोनती मौत, केनी छोडी? कोनी। बलाऊं सगुणा माऊली के। ओ नाक मारू उमरी वाळी माऊ। पैदा करताणी दुनिया बताई। ए मेरे भाई। ए झंडा वाळी माऊ। पवराळो सेवा भाया। उमरी रो देता भाया, उमरी। चाल पंढरी रो पांडुरंग। आओ। ए जेता भाया, ए रामराव बापू मालक। वाह। सेवा भाया। हा। ज्या कुळी जन्म घ्यावा, त्या कुळाचा उद्धार करावा के के। वाह। आज जातीसाठी माती खारेत भाऊ लोक। हा। जातीसाठी माती खारे। समाजेसाठी। वाह, वाह, वाह। तरुण पिढीसाठी। हा। जगायर गरज छ काका, जगायर। करे। केताणीन? हा। आपणेन जर याडी बापन जन्म द। तो। सेनच भेना कोनी? हा, मामा। आता आणि आवते काई आपण? कोनी। कोनी आवडरा? वा, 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 वा। याडी बापेर संचित छ। हा। शेती जर मोठे व्हिये। याडी बाप। याडीन बाप, याडीन। बाहु। याडी चली गी पिंटू? चली गी मामा। चव्हाण परिवार हळहळ करोच रे। खूप काही हळहळ। देख याडी पर, याडी सारू काही बेटीच मूर्ती। हा। कोमल मूर्ती बेटीच। वा, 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 वा। आज बेटीच। हा। ये याडीसाठी। याडीसाठी। देखनी। वा। बेटा, बेटा कतरा? याडीन बेटा कतरा? चार। चार बेटा। आणि बेटी? समाप्त। तीन बेटा। वा। तीन बेटी, वा। चार बेटा। हा। ए माईती एक चलेगो भाई। चलेगो, चलेगो। आज कवडा परिवार छ रे। वा, वा, वा। चव्हाण मंडळीरो। देख मामा। नातू, पंतू, जमाई, पोत। घणो मोटो परिवार, घणो मोटो। परिवार। ए बाप छकला रे? छे। बापन याडी दोई चले गे नी? हा। तो। वा, वा, वा। याडी चलेगी, बापू चलेगो। बाबा। करू म। बोल भाई बोल। कर गे वगाडो के रे आधारे भरे। मोबी विरेणा रे। आव जाय दुख के लागे ओ रे। याडी तलगी रे हल। ए याडी केन क्यू मा बाबू के लगे ओ मा। कर गे वगाडो के आधारे भरे ओ मा। मोबी विरेणा रे। आव जाय दुख के लागे ओ रे मा। आओ। याडी चलेगी। बापू चलेगो। याडी केन क्यू मा? बाप केन क्यू मा? करगे वगाडो पिंटू नायक। केरे आसरेम रियू मामा। मोबी विरेणा। आव जाय दुख दुख आज केन किया, केन? किया। जादा ती जादा ते दुख भिये नी? बेटीन छ मामा। बेटीन जिवाळा छ रे। वा, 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 वा। केताणीन? दे। हे याडी चलेगी रे बापू चलेगो। ए याडी केन किया, बाप केन किया। कर गे वगाडो के आधारे मेरे। मोबी विरेणा रे। आव जाय दुख के लागे रे मा। ए जवान परिवार कर रोज दुख। ए वा भाई वा, भाई वा। याडी देखाय नी मांडपे मा। याडी री आठवण आवा रे। ए याडी चलेगी बापू चलेगो। याडी केन क्यू मा? बाप के क्यू मा? कर गे वगाडो के आधारे रे ओ मा। मोबी विरेणा रे। आव जाय दुख के लागे ओ रे मा। आओ। ए भगवान। हाँ। ए चव्हाण परिवारेन वा, वा, वा। दुःख सहन करेर शक्ति दे रे भगवान। ए सेवा भाया। हाँ। ए याडी जीव आत्मा तार सामू आयो छ। आयो छ। एन जागा आची दे, आची। दे दे। केताणीन? वा, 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 वा। तारे बोडीन। ए बोल, बोल। वती तारी बेटीन। वा भाई वा, भाई वा। ध्यान आठवण आवाय हा। याडी चलेगी, बापू चलेगो। याडी के क्यू मा, बाप के क्यू मा। कर गे वगाडो के आधारे मेरे ओ मा। मोबी विरेणा रे। आव जाय दुख के लागे ओ रे मा। आओ। देखनी? हाँ। दुःख करेर कारण छेनी। हाँ। आज मनक्या जन्मेन आयचा साहेब, तर एक दन मरेवाळ छा। मरेचा केनच मनक्यार किंमत छ काका, निताणी छेनी। आज मनक्या आयचा जन्मेन, तर एक दन मरेवाळ छा, मरे। नाशिवंत देह जाणार सकळ। नारायण महाराज। वा, वा। अभिषेका तो काळ सावधान। हे भगवान। हे भगवान। ये जीवडान एक दन काका काळ खायवाळोच छ। हा। कवडाई मंत्री वेजो। वा, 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 वा। कवडाई कलेक्टर व्ह। हा। शेवटे रांगोळी। लास्ट। लास्टे रांगोळी आंगणेम छ रे। वा, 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 वा। शेरच भे ना? हा। शेर रांगोळी लास्टे रे जको। वा। आंगणेम छ, आंगणे। छे। केताणीन? वा। आज तरुण पिढी सुद्धा भिया 30-30 वर्षेम चली जारीच। हा। तरुण पिढीन जगार गरज छ। वा, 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 वा। आता काई छेनी, हमार समाज ठीक दकारेचो। खूप सुंदर छ। आता ठीक छ। वा। जवानेरी काया रे चली जा रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। जवानेरी काया हो चली जा रे भाया रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। ए जवानेरी काया रे। चली जारी वाया रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। जवानेरी काया हो। चली जारी वाया रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। ए मारो मारो केरे तो। मारो मारो केरे तो दन वाया जारे तो। ए मत घालो हारी रे जवानेरी काया रे, व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। जवानेरी काया हो। चली जारी वाया रे, व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। आओ, केर छ रे माडी, केर छ हवेली। वा भाई वा। एक दन बंद पडी सेरी बोली। अनु चली जारी वाया रे जवानेरी काया रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। जवानेरी काया हो। चली जारी वाया रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। ए आये ता जलमेन करेवाळ काई। वा वा। केर सगो भाई, केर छ भोजाई। ए बोल बोल। हनु रेगो सेवा भाया रे, चली जारी वाया रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। जवानेरी काया हो। चली जारी वाया रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। ए आये तो जलमेन करेवाळ काई। वा वा। केर छ भोजाई आणि केर छ रे भाई। हनु दन जारे वाया रे। जवानेरी वाया रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। जवानेरी काया हो। चली जारी वाया रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। आओ। भगवान, वाह। जवानेरी काया रे। चली जाय वाया रे। व्यसनेती छेटी कर सेवा भाया। ए भगवान। हा। बापू सुद्धा केन चलेगो काका। चलेगो, चलेगो। खाओ मत, पिओ मत। वाह। जे पीदे जको मार पदरे बार भांदोर, म उडी झल्ले जाऊं छु। हा। पण तरुण पिढी मानरीच का? कोनी। आपणे समोर भेना। हा। एवढी नोकरी वगैरे सर्व्हिसेर पुर्रा मनक्या छ एवढी। वा, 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 वा। आणि जमीने बी घणी भारी रेणापूर साईड। हा नी। तो तोन काई करायचं जमीन? पिंटू नायक। वा, वा, वा। ये सदरगेस। हा। केताणी बंगला देख नी कुकर मिलेज वॉटरप्रूफ। पण कब्जा घालून। धन्य मानू लागिये चव्हाण साहेब। हा। कार्यक्रम लेणु तो देख कार्यक्रम कसो ले मेलेस। वा। नंबर 1 कार्यक्रम छ। केताणी? हा। जवानेरी काया हो हाल। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। जवानेरी काया रे। चली जारी वाया रे। व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। ए आयो तो मनक्या जलमेरे माई। बाबा। करेवाळ काई कुणसी कमाई। बोल, बोल। अनु दन जारे वाया रे। जारे वाया रे, व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। जवानेरी काया हो। चली जारी वाया रे, व्यसनेती छेटी करा सेवा भाया रे। आओ। देखनी कसं छ? वा। आज वा, वा, वा। एक एक जवान, हा, मामा। तरुण पिढी, आज आपण घर छा, हा। सकेती बाटी खारे छा, पण वोनेन काई काई कष्ट छ आर्मीन। वा। काई काई गोळी खारे छ वोनेनच मालम। हा नी। आज एक जर बेटा काई इंजिनियर डॉक्टर वेगो तो छाती हात टोकन किये छ। वा, वा, वा। की मारो डॉक्टर बेटा। हा नी। घरे माहिती। देख। एक जर बेटा हेगो तो। हा। हनु किये कोनी? वा, वा, वा। केर नाम छ? फलाणा फलाणा। उदे, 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 सोमली बाईरो छोरा। हा। अच्छे काई कोई? जाणे मन मारी ये थेपडी। छे, छे, सोमली बाई छे। आतेर कोनी हमार समोर केरो। हा। तो। वा। ते उदे, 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 मारो छोरा किये। पिंटू नायक? कच मामा। तो संस्कृती घडाणू लागिये, घडाणू। लागिये। केताणीन याडी बाप लागच, याडी बाप। लागे। केताणीन? वा, वा, वा। याडी बाप केवळ काची ओले जाणो तीरथे। याडी रे बापा केवळ काची ओन जाणो तीरथे। याडी बाप केवळ काची जाणो तीरथे। माता पिता केवळ काची ओन जाणो तीरथे। ए तने केणु मारे पुंडलिकेन। वा, वा, वा। तने केणु भाऊ पुंडलिकेन। याडी बापेरी सेवा करेला ओले जाणो तीरथेन। याडी बाप केवळ काची ओन जाणो तीरथेन। ए तने केणु मारे पुंडलिकेन। बोल भाई बोल। याडी बापेरी सेवा करेला ओन जाणो तीरथेन। माता पिता केवळ काची ओन जाणो तीरथेन। याडी बाप केवळ काशी, ओन जावे तीर्थाशी। भगवान नारायण महाराज 37 आपण पंढरपुरेन कती जारेचा। तिरुपतीन बी गे काका। बोल मो। वा। साहेब, भाटारीच मूर्ती थेचन काढे कुडे। काढे कुडे। पण पुन्हा बोलेवाळी याडी बाप मळ रे कोनी। हा। सब कुछ मळ जाय। मळ जाय, मळ जाय। सोनं मळ जाय, पण याडी बाप मळेनी। मळेनी, मळेवाळ छेनी। चाल तने केणु मारे सरावळेन। तने केणु भाऊ सरावळेन। याडी बापेरी कावड लेला ओन जाणो तीरथेन। याडी बाप केवळ काची ओन जाणो तीरथेन। ए तने केणु प्रेमी सरावळेन। वा, वा, वा। याडी बापेरी कावड लेला ओन जाणो तीरथेन। याडी बाप केवळ काची ओन जाणो तीरथेन। वा। देख भिया। वा। याडी बाप, आता रत्रेर खान छ रे। वा, वा, वा। याडी जत्तोणी बेसीनच रेत नी घरेर माई। हा। डोकरी बेटीच रे एकच। हा। थचकी रच मनक्यान। पण घरेर कवाड चले गी आज, घरेर कवाड। चले। केताणी? हा। अवघेच के दिंडीवाळ। नारायण महाराज गुरुवरे 37, हमार लार रेवाळो, हमने चलायवाळो, ओर समती 51 रुपया सप्रेम भेट दिनो। सामकी मत अनेक हात देणु वेल बंडा जाणू विचार तर सेवालाल महाराज की जय। तो याडी बापे अतरा भाग्यवान कोई छेनी, कोई छेनी। काल परमे दाड ग्यो मा। हा। काल परमे दाड। वा, वा। कत? कत गेतो? आपण कत गेते एवढी? हा, गेते एवढी। सोलापुरे कन। हा। पण याडी पूछी, काई केरी? वा, बेटा, वा। कतले गे, कत्तोणी पूछे। हा। होटो आये जना बी पूछरी, पूछी। पण पिसा कोनी पूछी याडी। हा। अन तार मामी? लगे घाली हात खिसेम। हानू रच याडी। कपडा धोऊं चु केरी लगे। हा, कपडा काढ दो, कपडा धोऊं चु केरी। हा। पण याडी हानू कोनी की, कोनी की। खादो काई बेटा? हा। कतरा जिवाळा छ रे। याडी। कसोई डॉक्टरे जायत, पण वन मार बेटा डगर जायत केनी, कसोई रे मार बेटा छ कच। बेटा, बेटाच कच, बेटा। केताणीन? वा, वा, आज जीव आत्मा चलेगो छ याडीरो। हा। केताणी जीव आत्मान काई केरो छ? काई? लाई वेनवड जाऊ चु बाई। हट, हट, हट। लाई वेनवड जाऊ ए। लाई वेनवड जाऊ चु बाई। वा रे जोडी। लाई वेनवड जाऊ ए। ए वागरी वेना पासो घालू मारोणी। करी वेन फासो घालू ए। आहो। मरणेर अन जीवेर काई सवाल चालू छ? वा, वा। तू कतराई लाई वेन दंड दंड वडीस। तो बी। तरी म वाघरी रूप लियू। हा। तोन फंदो घाल्यू। वा। पण जीवेन सुटका छेनी, सुटका। छेनी। जना जीव कछ। वा, वा, वा। माचळीन डूब जाऊ बाई। माचळीन डूब जाऊ ए। माचळीन डूब जाऊ बाई। हे, हे। हे माचळीन डूब जाऊ ए। आओ, भोईन जाळा घालू मारोणी ए। बाबा। भोईन फासो घालू ए। हे भोईन फासो घालू बाई। हे, हे। हे भोईन फासो घालू ए। आहो। जना माचळी वेन जर सागरेम कताई डूब जाईस, तो बी सुटकार छे। तो भोई हेन जाळा घालन काई नीर काढाचा। वा, वा, वा। जू काढियो पण तोन सुटका मळेवाळो छेनी। जना जीव कछ। वा। फूल वेताणी म तो डोलू तू बाई। ए हा, हा, हा। फूल वेताणी म तो डोलू ए। ए हा, फूल वेताणी म तो डोलू तू बाई। ए फूल वेताणी म तो डोलू ए। माळी वेन तोडलू तू म बाई। ए माळी वेन तोडलू तू ए। ए माळी वेन तोडलू तू म बाई। हे, हे। ए माळी वेन तोडलू तू ए। आहो। जना जीव केरोच पिंटू नायक। हा। फूल वेताणी म डोलू चू बाई ए। वा। जना काई कच मरण? काई? येम काई केरो छ? हा, मामा। तू कतराई जर डुलस। तो बी। तो म माळी वेन तोडूच पण तोन सुटका मळेवाळो छेनी। केताणी फूल वेताणी म तो डोलू मारोणी ए। फूल वेताणी म तो डोलू ए। ए फूल वेताणी म तो डोलू चू बाई ए। हे। ए फूल वेताणी म तो डोलू ए। माळी वेन तोडलू तू मारोणी ए। माळी वेन तोडलू तू ए। ए माळी वेन तोडलू तू बाई ए। ए माळी वेन तोडलू तू ए। आहो। अतरी बढती हुई सेवा ले। हा। केताणी एक प्रेमेरो मीठो दाक एकांदी 10 मिनिट, 20 मिनिट दिनेत मन। धन्य भागेरो दन छ। ए बेटे जोगो मार काकी काका, ए मारी याडी भेने। वा, वा। जेर तम आवड कररे छो, ओ बी लेजवाळ छ। हा। सारी रात हनु बेसो, सारी रात कार्यक्रम हेवाळो छ। वा, वा, वा। पण कत्तोणी? 4 वाजे लगा। हेवाळो छ। धन्यवाद। वा। यूट्यूब चालू छ। केताणी? हा। मारे हारी रोकडेनी खेळाओ, हाई वाला टॉप। हाई वाला टॉप बांधो देवाळ रे। मारे प्रभु रोकडेनी खेळाओ। हाई वाला टॉप, हाई वाला टॉप बांधो देवाळ रे। आओ। शोभा राठोड, सिंधाला वाडी, औसा, एर्स राठोडे साहेब, मै राठोडो छो। राठोडे सामुती, राठोड भियावडीती 101 रुपया सप्रेम भेट दिने। भगवान सामकी माता कत्तरी सुख शांती म्हणू सेवा भाया। वा, वा। मंदिर पाठीशी रणू। केताणी मारे प्रभु रोकडेनी खेळाओ। हाई वाला डो, हाई वाला डो बांधो देवाळ रे। मारे ज्ञानी रोकडेनी खेळाओ। हाई वाला डो, हाई वाला डो बांधो देवाळ रे। हे सब खेळ रे। वा, वा, वा। हाई वलटो भांदो देवळ। ई देवळ, हा, आपणो वलटो छ। वलटो छ नी? वा, वा। केताणीन? देख। नमुना, नमुनार मूर्ती तयार कर मेलोस। हा। तार मुंडेन या मार मुंडो छेनी? छे मामा। तार नाकेन या मार नाक छेनी? तू काळो छी। अलग अलग छ रे। हा। शेती नानक्या छु म। वा, वा, वा। अन मार चान्स संपगी। संपगी। हा। भगवान। ए सेवा भाया। ए सेवा भाया। देख। अतरी पब्लिकेर माई थोडा घणो बोलेर संधी याडी बापेर वडीती मळी छ। वा, वा। ए मार बेटे जको भाई बंदे वडीती मळी छ। हा। केताणीन? वा, वा। मारे प्रभुरो काळेनी खेळा ओ। ए। मारे हरीरो काळेनी खेळा ओ। वा। ए सात धातुरो बणो शरीर। बाबा। पाच तत्वेरो लगालो मेळा रे। मारे ग्यारीरो काळेनी खेळा ओ। आओ। नारायण महाराज। तो वा। धन्य भाग्यरो दन छ। धन्यवाद। आज देख कशी महादेव मूर्ती बेटी छ पिंटू नायक। खूप सुंदर छ मामा। मार काकी काका देख नी कसे बेटे छ। खूप खूप सुंदर छ। आणि आपणे सामू सजूच छ। हा। गोरमाटी छे काय? खरो छ नी? हा। मग गोरमाटी म्हणजे ना अलग अलग रच काई करो साहेब। हनुकुरी आहे मामा। पण स्टेट पुरा जो गोरमाटी छ। तेलंगाणाम तेलंगाणा गोरमाटी हुये, भेळन कानी पण गोरमाटीच बोलेवाळ। वा, वा, वा। कर्नाटकेम जो गोरमाटीच बोलेवाळ। देख। अख्ख्या भारतेम जो आपण गोरमाटी भाषा, गोरमाटीच बोले। वाहुळे। देख नी आप। हा। सामकी याडी की जय। छे, छे। एवढी मतदान पडरो कोणती? याडी छे एवढी। याडी सामका माता की जय। तमने चान्स छेनी। तमने कुण बोल क्यो? बाई, बाई। सेवालाल महाराज की जय। देख, ये दे मार भिया और गळा। एक नंबर। तमने ना आवाज छे। जगदंबा याडी की। हा, अब्बा आहे जाटा। धन्यवाद याडी। वा, वा। तमने सारी रात हसाडाचा, तम काही टेन्शन मत लो। अब तो पहिला राउंड छे। पहिला उग पहिली गाडी खेरच। और काही छेनी। म्हणजे घणो खेळ्याचं तो धन्यवाद छ। हसन काम करा याडी।